दोस्तों स्वागत बा आप सभी के हमारे YouTube चैनल भोजपुरी फैक्ट बॉक्स में। दोस्तों कुछ दिन से विष्णु राज लखनऊ में शूटिंग करत रहले और यही के दौरान इनके फैंस के बीच ई एक्साइटमेंट बाकी अब इनकर कौन गाना रिलीज होए वाला बा जौन की इनके लखनऊ में शूट करे के पड़ल। का उ एक हाई बजट सॉन्ग बा या कोनो एड के शूटिंग करे खातिर विष्णु राज लखनऊ त नाही गइल बाटे, या फिर दोस्तों ई अपन आवे वाली फिल्म के शूटिंग त नाही करत बाटे। तो आप लोगन के ई सभी सवाल के जवाब आज के ई वीडियो के जरिए बतावे वाला बाटी। तब वीडियो के बिना स्किप कइले पूरा देखल जाई। दोस्तों सबसे पहले हम आप लोगन के बता दें कि हाल फिलहाल में विष्णु राज, मालती और रजनी कौशल के गाना शूट भइल रहल, जेमे साफ साफ नजर आवत बाकी दिखायल गई सीन कोनो हॉस्पिटल के बा और ई सब आवे वाला नया गाना के शूटिंग भी कर रहल बाटे जौन की जल्द ही आप लोगन के बीच देखे के मिल जाई। शूटिंग के दौरान दोस्तों सभी के बीच एक उत्साह भरा माहौल रहा, खास तौर पे रजनी कौशल खातिर, काहे कि रजनी करीब एक महीना पहले ही अपने चैनल पे ऑफिशियली कहले रहलिन कि इनका सपना मालती, विष्णु राज और गोरखपुरिया भौजी से मिले के बा। जब विष्णु राज के इनके बारे में पता चलल त इनसे ऊ मिलने और साथ ही साथ दोस्तों ई नई जोड़ी के अपने साथ आवे वाला गाना में भी काम करे के मौका देहले जौन की इनके खातिर कोनो फरिश्ता से कम नाही बा। दोस्तों जैसे कि हम आप लोगन के पहले ही बता चुकल बाटी कि विष्णु राज के तरक्की से आज कई लोग इनसे जलत बाटे। अगर ऐसा कुछ हो तो ना ही विष्णु राज केहू से ढंग से बात करते हैं और ना ही केहू से मिले खातिर टाइम निकलते हैं। लेकिन जब हमन के विष्णु राज से संपर्क कैली तब विष्णु राज खुद हमन से मिलले और काफी लंबे समय तक बातचीत भी भई। बातचीत के दौरान ऐसा लगल ही नहीं कि विष्णु राज में कोनो तरह के घमंड या स्वार्थ बा। सही मायने में कहल जा दोस्तों तब विष्णु राज हर केहू से नम्र स्वभाव से ही पेश आवेले। वो भली बाती जाने लें कि अगर आज जौन भी कुछ हम बाटी तो वो सिर्फ YouTube फैमिली के वजह से ही संभव हो पाइल बा। एकरे अलावा दोस्तों अब हमन के बात करल जा विष्णु राज के नया शूट के बारे में जेकरे खातिर वो लखनऊ पहुंचल रहा। कई लोगन के हमरे पास मैसेज भी आई कि कहीं विष्णु राज फिल्म में काम करे वाला तो ना ही बाटे। तो हम आप सभी के क्लियर कर दे कि अभइन विष्णु राज कोनो फिल्म के शूटिंग खातिर ना ही गए बाटे, बल्कि वो लखनऊ अपने आवे वाला नया हिंदी गाना के शूट कराए खातिर पहुंचल रहा है, जे हमन पचन खातिर एक अलग ही एक्सपीरियंस देवे वाला बा। ता इनकर आए वाला नया गाना के आप लोग जरूर देखल जाई। बात रहल दोस्तों फिल्म में काम करे के ताबहन ऐसा कोनो बात नहीं बा, ता कृपया आप लोग अफवाह पर ध्यान नहीं दिहल जाए। लेकिन हाँ आवे वाला समय में विष्णु राज जरूर ऐसा फिल्म प्रोजेक्ट पर काम कर सकेले जो आप लोगन के हमारे चैनल के जरिए पता चल जाये। तो दोस्तों आप सभी के आज के ई वीडियो देखकर कैसन लगल नीचे कमेंट बॉक्स में अपन भोजपुरी भाषा में ही बतावल जाई। वीडियो पसंद आयल तो लाइक शेयर और सब्सक्राइब करल मत भूलिया। जल्द मिलत है आप सभी के बीच एक नया रोमांचक वीडियो के साथ।